ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्। ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि
भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं
खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट् ऐं क्रीं क्रीं खीं खीं खिचि खिचि भूतनाथाय खिं खिं फट्